क्या थे सब भाई? ठीक ही होगा, मैं भी ठीक हूँ। आप सबका स्वागत है मेरे एक नए ब्लॉग के अंदर भी। उठ तो गई भी पर नहाई कोनी आज। आजकल घूमण जाऊँ कोनी, थाने बताया हो भी मेरी फ्रेंड ही जी की अजयपुर गेड़ी है, अब आ जाएगी जद ही घूम के आई करूँगी भाई। और अब आजकल ये चक्कर में फिर 6 बजे उठूँ भाई मैं, क्योंकि वंशु की छुट्टियाँ पड़ रही है, तो फिर जल्दी उठ के के पापा गया पार्क, चा चू बना के बाने प्या दी, मैं ही पी ली भाई, और केशव का पापा पी ली, सारा जना पी ली, वे गया नहाने। मैं बोली जल्दी नहा के आइयो भाई, क्योंकि मेरो भी टाइम हो रहा है नहाने को, क्योंकि मैं नहाऊंगी, नहा के फिर दिया बाती करा, थाने पता ही है भी मुड़ हो जाए। टाइम भी तो घणो कोनी है एड़ो, टाइम तो 7:20 को ही हुए है। थाने दिखे, कन्ने जाके दिखाऊँ थाने। हाँ देखो, 7:20 को टाइम हुयो है और मंदिर का पर्दा लाग रहा है। बारी तो मैं सारा घर में काढ दी भी। केशव का पापा का कपड़ा लेके आऊँगी धोयड़ा, और देखो मशीन लागी तो लगाऊँगी, मुड़ता ही देखांगा, अभी तो कोन लगावा मैं। मेरा कपड़ा काढ ली भाई, मैं भी नहाऊँगी। और के वार हो गया आज? आज वार मंगल हो गयो भाई, मंगल मुखी सदा सुखी। जद आपां अब नहावांगा, नहा के और अपना करांगा और नहा धोई करके फिर पूजा पाठ वाला काम करांगा भाई। फिर बर्तन मांजणा, सब्जी देखो भी के बना, सब्जी की तो थाने पता ही है भी बेदी ही बेदी है, सब्जी की तो कहानी समझ बाहर है, सब्जी की समझ में ही कोनी आवे। मेरा देखो कितना दिना से आज को कोनी पड़्यो स्पिनर, दिखे के थाने? हाँ देखो, ये नी टाबर बहुत छोटा छोटा, जद गयो एकदम नयो पड़्यो थो डब्बी में डालेड़ो, तो यो जाम हो गयो। काल वंशु है नी ना काढ के अंदर तेल डाल लिया, फिर इन चला चला के देखो, जका मम्मी अब सही हो गयो यो। और कौन चलावे इन्हें, इन्हें पाछो अंदर ही धरनो पड़ेगा, क्योंकि टाबर तो कोन चलावे, क्योंकि टाबरां ने टाइम ही कोनी यार। आजकल टाइम की, टाबरां ने मोबाइल खातर टाइम कोनी भाई, सारे दिन मोबाइल चलावा। टाबर की छुट्टियां पड़ रही है, जब छोड़े ही कोनी मोबाइल आना कोनी के। अब देखो भी मेरी फ्रेंड कद आवेगी, फिर पापा से घूमना शुरू करांगा दोबारा। नहाया आवेगा पापा, और बाने ल्या दूँ कपड़ा भाई, बेबी आके पहर लेगा फटाफट, फिर मैं नहा लूँ, नहीं तो इस टाइम पापा जी आ जाएगा, पापा जी का भी आता ही नहाने की बांगा जा करे। सवेरे सवेरे म्हारे भाई नहाना वाली सब कई जा करे। टाबर तो फेर ही लेट सेट नहा ले, वंशु स्कूल जावे नहीं जब तो वो जल्दी नहा लेवे, नहीं तो वो भाई लेट ही नहावे, फिर उठे वो उठते ही नहा लेवे, फिर वो लेट उठे, वो भी म्हारी छुट्टी पड़ रही है जब। चलो आपा अपनो कर लिया आराम ना, कपड़ा लिया दे, अभी नहान लाग रहा है, नहा के और फिर मिला थाने, ठीक है कि नहाया धोई करके पूजा पाठ करके मिलांगा, ठीक है। आ देखो भी मैं आ गई भी, दिया बत्ती कर ली, नहा ली, दिया बत्ती कर ली। पापा खान ला रहे कचौरी। और इनने भाई पहले सारे जना दर्शन, जय ठाकुर जी महाराज, जय श्री जीण माता। और भाई मैं भाई ड्राई फ्रूट खाया हूँ, बेड़ा था जो मेरा कौन के। और चाय बन जाए, चाय घाल दिया भी, बर्तन कोन मांजा भी, बर्तन भी मांजूंगी। पहले आप अपनी चाय पी लिया, क्योंकि केशव का पापा बोले ना रे चाय पी लिया। रियो अपनो भाई प्रसाद देखो इतो सो रियो है, खा लियो नी। मैं थोड़ा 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 करके खाती रहूँ, किचन में भाई मेरे है नी काम करती करती वो मुँह चालतो रहे। ये म्हारी एक कटोरी में के तो चना धर लियो, फुल्ली धर लियो, खिल्ली आवा नी, फुल्ली खिल्ली जो भी है ये धर लियो, ड्राई फ्रूट रख लियो काट के, मैं थोड़ा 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 खाती रहूँ, मुँह चालतो रहे म्हारी। कौन के अब डालांगा भी सारा जना ने चाय, चाय डाल के चाय पी के फिर मांजांगा बर्तन। और राबड़ी तो काल बनाई कोनी, काल आली पड़ी है अभी, क्योंकि मैं तो चले गया हनुमानगढ़, राबड़ी है जू ही पड़ी है अभी, कोई कोन पी। कौन के बर्तन आपा चाय पी के ही मांजांगा। और कूटलो इतनो जान भी ना वो कूटलो हो रहो थो भाई। आज गाड़ी आई, आज कूटलो गेरी हूँ। केशव को पापा देखो लिया है सब्जी भी, आम ले, अंगूर ले, और ककड़ियों ले, और खीरा और बंगा। क्योंकि या सलाद तो देखो आपने चाहिए ही चाहिए खाने में। कौन के सलाद खाना भी बहुत अच्छा है, सारा जना खाया करो। और कुछ ना तो खीरो तो जरूरी खाया करो भाई। कौन के चलो भाई, अब आपा चाय डाल दिया सारा जना ने, पापा और खान ला रहा कचौरी, जब बांध दिया चाय, चाय पी के फिर आपा नी बर्तन मांजांगा, ठंडो पानी करांगा, बहुत सारा काम है, लगातार करांगा भाई। कौन के इन्हीं सागे ही अपनो दूध गर्म होने लग रहा है, देखो दूध गर्म हो जाए है। चलना फिर मिला थाने थोड़ी सी देर में, ठीक है के? आ देखो ये सारा बर्तन मांज दिया, बर्तन मांज के सारा मैं बर्तन भाई जचा भी दिया भाई, डब्बा रोटियां को और चकलो बेलन तो रात को मांजड़ो है तो वो मांज दियो भाई। पापा की बेलगरी लेड़ी थी, आ बेलगरी भे के छोड़ दी। आम ले आया, ककड़ियो, ये अंगूर गर्मियां का भाई, गर्मियां का नहीं, ये ही अंगूर आवा भाई। पानी ठंडो कर दियो, बोतल मांज दी, बोतलां जो खाली थी वे भर के छोड़ दी, धो के सोणी मांज के। और अब भाई सब्जी भी धो दी। और अब चलांगा आपा फ्रिज कानी, देखो के सब्जी बनावांगा। और ये जो सब्जी है ये सारी अंदर फ्रिज में छोड़ांगा और फिर लगावांगा अपनो आटो। और घणो ही काम है अभी, थाने ही पतो है अभी। अब तो रोटी सब्जी को प्रोसीजर शुरू हो गयो। पानी ठंडो करनो, माट में डालनो, टंकी में डालनो, बर्फ डालनी, सारा काम कर दिया अभी सोनी तरिया। सागे ही भाई कचरो सारो देखो, वाश बेसिन, ये सिंक साफ हो गयो नी सारो सोनी तरिया। अंगूर सारा सोनी तरिया झार के टोकरी से, और फिर फ्रिज में छोड़ दूँगी डोंगा में घाल के, और फिर टाबर अच्छी तरिया खा लेगा भी कोन के। चलो आपा साम ले अपनो काम, रोटी सब्जी देखो के बनावा, बनावा जी की थाने जरूर दिखाऊंगा, ठीक है। आ देखो भी मैं बनाई हूँ टिंडसी की सब्जी भी, काल कोनी परसों की टिंडसी लेड़ी पड़ी थी, म्हारा केशव पापा लेके आया था टिंडसी, लहसुन गेर कर, प्याज टमाटर गेर कर, आज चमक दी सब्जी। इन्हें लगा दियो भाई मैं आटो, आटो लगा दियो और सारा मांज दिया बर्तन और पापा की बेलगरी को जूस बना के वो छोड़िए या राबड़ी काढ़ ली भी, क्योंकि ठंडी बहुत ज़्यादा हो रही थी ना, बाहर काढ़ लेंगे। और या हरी मिर्च और टमाटर छोड़ आऊँगा आपा फ्रिज में। और अब काटांगा भी नाना प्याजिया, छील तो दिया मैं, आने नाना करके काट लिया, आपा बना के देंगा ने। मैं तो खा लेंगे टिंडसी की सब्जी। और केसू और कोन खा भी, ना वंशु खावे ना केसू खावे, तो खाना बना के दे देंगा आपा प्याज का परांठा भाई। प्याज का परांठा बना के, इतना आटो सही होवे, इतना आपा है नी, इन्हें ढक दिया आटा ना, आटा ढक के फिर आपा छोटा छोटा टुकड़ा कर लिया भी प्याजिया का, नाना टुकड़ा करके हरी मिर्च काट लिया, हरो धाणो पड़ियो थोड़ो सो, हरो धनियो गेर दिया, फिर दबा दबा ने बना दे। केसू लाग रही भी मम्मी, भूख लाग रही है मने। इतना अपनी सब्जी भी सीज जाएगी, थोड़ा बोलो आटो भी सही हो जाएगो, ठीक है के? थोड़ी सी देर में आप करा काम, ठीक है। हाँ देखो भी मैं डाली रोटी भी, ककड़ी हूँ, टिंडसी की सब्जी है। और इन्ने या अपनी पापड़ की रात वाली केरिया को अचार ले लियो भाई, या अपनी प्याज डाल कर राबड़ी। और ये रह भाई अपना ककड़ियो सलाद में बंगो और प्याज भाई। इनका पापा काट रखा था फालतू, जो फिर मैं खा लिया। प्याज तो भी अपना फेवरेट है भी प्याज, और सलाद बिना नाको लाग जाए, पर प्याज बिना नाको कोन लागे भी। भगवान का भोग लगा दियो, भगवान ने भी पर्दा लगा दिया, भगवान का भोग भाग लगा के। इनने भी कपड़ा लगाड़ा था मशीन में, जब सारा कपड़ा भी सूख गया, सुखाया हूँ भी सूख तो के गया। इनने ये देखो जींस और पजामा धोड़ा था, ये भी सारा सुखा दिया। शाम ने देखो बेडशीट और कंबल लगाने की सलाह है, ये धोऊंगी नहीं तो कल दिन का धो लूँगी, क्योंकि मैंने कपड़ा प्रेस बहुत करना आज शाम ने। तो फिर मैं बिया तो ही मशीन में तो कुछ भी कोन करना पड़े, पर कपड़ा प्रेस करूँगी शाम ने, हो सके तो सारा ही करने की सलाह है। ये भी सूख जाएगा जो एक दो हैंग अंदर, और सारा कपड़ा प्रेस करके फिर फ्री होवांगा, क्योंकि कपड़ा प्रेस वाला बहुत है, क्योंकि मेरा सूट साट भी है भाई प्रेस करने वाला कोन के। अब खावांगा आपा रोटी, टाइम अपनो 12:30 को हो चुके है। अब घड़ी को टाइम दिखेगो थाने एकदम चकाचक साफ। चलांगा अब रोटी खावांगा, रोटी खा कर फिर आपा सोवांगा। अभी दवाई मेरी ख़त्म हो चुकी है अभी। अब एक दो दिना में देखो दिखा के ले आवांगा पापा, जयपुर जाने की सलाह है, जब बठा जावांगा और करा के आवांगा अपनो जो दवाई जो डॉक्टर, अब की बार जो 30 तारीख ने जो डॉक्टर आए तो नहीं रहे, जब मैं ही कोनी भी थाने भी रहे, मैं बैल गेड़ी थी भाई, तब वो डॉक्टर आके चले गए, जब आपा जयपुर ही जावांगा अब की बार। और 2-3 दिन लगा के भी आवांगा, जयपुर घूम के भी आवांगा भाई। कोन के, चलो सारा जना जीम लियो रोटी भी, रोटी घाल ली और रोटी खा के थन को नहीं आराम करांगा, सारा जना जीम लिया भाई। ठीक है, शाम ने मिलांगा बापा थारन, ठीक है के? आ लियो, टाइम बज गई भाई 7 और आपा भी कपड़ा प्रेस करके आई हूँ और सारो कमरो भी सेट करियो भाई। अरे ये नहीं, कैसे है नहीं, चार्ज लगाओ नहीं अड़ा फोन आपको, तो या माछरा वाली तार दे भी लगा दे। हाँ, कमरो में कर दियो सारो सेट भाई। मैं सामटूंगी कपड़ा, कमरा बोलूँ, सागे ही लगाऊंगी कंबल और बेडशीट मशीन में गेरूंगी। और देखो भाई, अब लगाऊं कि सवेरे लगाऊं, बात बाद की बात है। अरे वो देखो कमरो क्या खिंडा रखे है। मैं भाई कोठड़ी में कपड़ा प्रेस करे नहीं, कोठड़ी तो मैं सारी जचा दी थी, बड्डा सोनी तरिया देखो। आ देखो, कोठड़ी तो मैं सारी जचा दी, सारी जचा दी, सारी। अब भाई जचाऊंगी यो सारो कमरो, खिंडे पुंडे पड़े है, चादर तारूंगी। या चादर तो मैं अभी बदली थी परसों, आ चादर तो तारू कोनी, या तारूंगी भी, इन्हें धोना है। या धोवांगा चादर, सागल धोऊंगी कंबल, सागे भी जो एसी की बाल्टी पानी की भर रही है, या भी ढोल गाऊंगा भी बाहर, एकदम फुल भर रही है या बाल्टी। और सागे भी एकर एकर तो सारा बर्तन मैं मांज दिया था, पर ये शाम ने टाबर और कर दिया। अभी मैं चाय बनाना आई थी नी, जब मैं बर्तन मांज दिया था। ये देखो कितना रहा था, मेरी रोटी राटी का था, चाय का था। अरे भाई टाबर कोई अंगूर अंगूर खा के गया, कोई पनीर वनीर खा के गया है, जद ये बर्तन भी हो गया अभी। अब ये बर्तन भी मांजूंगी, पर एकर मैं बेडशीट वगैरह बदल दूँ, क्योंकि दिन भर टाबर सूत्या हो तो बदली जा कोनी। सागे जो ये कपड़ा है, ये थोड़ा भला रहे है, ये सामट दूँ इनमें प्रेस का मैं। सारा लेगी, सागे मेरा था जो कपड़ा, वे भी सारा लेगी। इनमें थोड़ा भला जो छोटा छोटा है नी कपड़ा, ये सारा सामट दूँ। और सागे थन कहन लाग बेडशीट और कंबल धोने की सलाह है मेरी, पापा को कंबल और बेडशीट ये धोने की सलाह है, ये धो दूँ। और मशीन में लगा देंगा, धोगी तो वो आप ही भाई कौन के। चलो बदल लिया चादर चूदर, क्योंकि टाइम थान दिखे भी 7 बजने में 10 मिनट की देरी है। 10 मिनट लग गई, आप फटाफट बदल भी देंगा कौन के, कर लिया, ठीक है। पहले भी काम तो मेरो सारो हो गयो भी, रोटी रोटी भी खा ली और रोटी खा के सारा कपड़ा भी सुखा दिया। देखो, हो चुका था ड्राई, सारा धुप गया। कंबल वगैरह उरे गेर दिया, सवेरे ताई ये सुन दिया सूख जाएगा। छोटा मोटा जो बेड शीट थी, बस सामट के तकिए खोली, कोई टी शर्ट वगैरह छोटो मोटो जो सामान था वो उरे सुखा दियो भाई। रोटियां डब्बो उरे छोड़ दियो, मलाई भी लोई थी भी, मैं मक्खन काट के छोड़ दूँ, मक्खन दिन का तपाऊंगी। मलाई बोली हो रही थी, दो डब्बा में हो रही थी भी, चक्कर में मलाई है नी बोली होगी, खराब हो गई थी। जब मैं सोची ले बिलो ही लिया, फिर मलाई बिलो ली, पर मक्खन तपायो कोनी भाई, मक्खन तपाऊंगी सवेरा। बस टाइम थाने दिखतो ही होगो भाई, टूंटी आ गई, पानी आ गया। देखो बेटाइम को पानी आवे, कौन भरेगो? 10 बजे पानी आयो, बताओ। अब पानी आयो, बताओ। वो देखो, दिखे क्या थाने? अब चल लियो पानी। अब देखो भाई, ऊपर चढ़ावांगा कि तो भरे वो, देखो भाई, पानी पुनी तो बस टाइम थाने दिखे 10 बज रही है। बस भाई, आज को ब्लॉग करांगा पाठ एंड। जे थाने हमारा ब्लॉग थोड़ा सा भी पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करियो, हो सके तो शेयर करियो। और जो भी चैनल पर न्यू है तो चैनल ने जरूर जरूर सब्सक्राइब करना। मेरे चैनल का नाम है सुमन आचार्य, इंस्टा आईडी भी सुमन आचार्य के नाम से, बिना भी फॉलो करनी है। कल मिलांगे थाने एक नए ब्लॉग के साथ, तो सारा ना राम राम भाई।